न्यंमि पासापिं, थ्वयां न्ह्यः हर्षमुनि शाक्यं च्वयातःगु बुद्ध धर्मको विकासमा शाक्यहरूको देन सफुतिइ च्वंगु च्वसु ब्वनीगु झ्वलय् तिब्बत नाप नेपालया व्यापार सम्बन्ध व सिगाछेँय् च्वंपिं नेवाःत नांगु च्वसु ब्वने धुन। उगु ल्याखय् जयस्थिति मल्लं बिहारय् च्वंपिं शाक्य भिक्षुतय्त चीवर त्वःतकाः गृहस्थी च्वनेत बाध्य याःगु तक ब्वनागु खः। थौं वयां ल्यं दुगु ब्व थथे दु, न्यनादिसँ। थीथी कला कौशलया ज्ञान सय्काः सीकातःगुलिं वया सीप छ्यलाः थःपिनि छेँजःपिनि कमय् यायेगु ज्या याये माल। दक्व बालय् बुद्ध धर्मयागु उपदेश बीगु थासय् थनंनिसें थःपिन्त माःमाःगु सामान दय्केगु थाय् जुल। इमिसं दय्केगु सामानत तिब्बतय् मी यंकेगु जुल। व हे व्यापारं वःगु लबलं स्वनिगलय् यक्व बाहात दय्कल। सरकारया आम्दानी यक्व थाहां वल। जयस्थिति मल्लया नीति ताःलात। बौद्ध धर्म हिन्दूकरण जुजुं वन। धर्मय् वःगु विकृतिं यानाः छु बौद्ध धर्म, छु हिन्दू धर्म धइगु सी मदया वन। वर्णाश्रमया लिधंसाय् ज्याकथं जात विभाजन जुल, तर समाजय् व धर्मय् मखुत लिच्वः लाःसां तिब्बतयागु बनिज्यां फाइदा जुल। जयस्थिति मल्लया छय् यछि मल्लं तिब्बतयागु शिकार जुंगु तक लिच्वः लाकाः न्यालामु, न्यालामु धइगु कुति, कुति व केरुंगु तक नं बनिज्या न्ह्याकाः बनिज्याय् यकःति यात। बनिज्या क्वातुकाः जयस्थिति मल्लया इलय् स्वयाः नं अझ यक्व बनिज्या थाकल। 17गूगु शताब्दीया येँया जुजु प्रताप मल्लं तिब्बतीत लडाइँमय् बुकाः इपिं नाप छगू सन्धि यात। व सन्धिकथं येँय् च्वंपिं व्यापारीतय्सं ल्हासाय् 32 कुथि चाय्काः अन सुरक्षाया निंतिं छम्ह नायः अर्थात् वाणिज्य जुजु दय्केगु अधिकार नाप तिब्बतयागु व्यापारय् नेपाःया यकःति अधिकार दत। सिगाछेँ, ग्यान्चे, कुति, केरुङ, फारिज्वङ, ह्याङ्गी जुतांकार, झ्वंगा, तिंगरी दक्व थासय् नेपाःमितय्सं बनिज्या चकंकाः यंकल। ल्हासां पिने च्वंगु स्वंगू गां चितिस्व, तानाङ, ग्यालिङब्वय् नबु धइगु कापः थायेगु दय्कल। व स्वंगू गामय् थौं तक नं नबु कापः थानाच्वंगु दनि। थ्व नबु कापःयागु लं छजु सुल कि जन्मकाःछित तू धइगु तिब्बतीतय् धापू दु। नबु कापः थायेगु प्रविधि नेवाःतय्गु प्रविधि खः। नबु थायेगु ज्यायात सकसिनं च्वछाः। यलय् च्वंम्ह जुजु श्रीनरसिंह मल्लया नं देशं पिने बनिज्या यायेगुलिइ तःधंगु योगदान दु। उबलय् येँ व यलया दथुइ तिब्बतया बनिज्याया बारे कयाः कछुमछु नं जूगु दु। येँय् च्वंपिनि न्हापांनिसें तिब्बत नाप न्ह्याका वयाच्वंगु बनिज्यायात दिकाः उखेपाखे थःपिनिगु प्रभुत्व कायम यायेत यलय् च्वंम्ह जुजु श्रीनरसिंह मल्लं कुतः याःगु जुयाच्वन। यलय् च्वंपिं बौद्ध पण्डित व अन च्वंपिं शिल्पकारतय्पाखें तिब्बत नाप वइगु स्वापू अझ क्वातुकाः यंकेगुलिइ ताःलात। बौद्ध मार्गीय व्यापारीत व शिल्पकारतय्त तिबः बियाः तिब्बत नाप यलय् च्वंम्ह जुजुं बनिज्या थकल। भाषा वंशावली प्रताप मल्लं भीम मल्लयात तिब्बतय् छ्वयेत 12 दँया बिदा बियाछ्वत। वं नं जुजुया उजं सिरोपा यानाः तिब्बत नाप लडाइँ यानाः लडाइँ त्याकाः नेपाःगाःयात फाइदा जुइकथं सन्धि यानाः यक्व धन सम्पत्ति ज्वनाः नेपाः लिहां वःगु जुयाच्वन। नेपाल व तिब्बतयागु युद्ध सम्बन्धी पुलांगु भ्वंतय् 5000 ति सम्पत्ति भीम मल्लं ज्वना वःगु खँ च्वयातःगु दु। वंशावली च्वयातःकथं भीम मल्लं तिब्बत नाप याःगु सन्धिया छुं बुँदात थथे दु। छगू, कुति केरुङ व अन जःखः च्वंगु भूभाग बच्छि नेपाःयागु, बच्छि तिब्बतयागु जुइ। निगू, तिब्बतय् बनिज्या यानाच्वंपिं नेपाःयापिं 32 कुथि महाजन व इमित तिब्बतयागु ऐन कानून मुताबिक छुं नं किसिमयागु दस्तुर काये दइ मखु। तिब्बत व्यापारी कर नेपाल सरकारं काये दइ। स्वंगू, नेपालं तिब्बतय् जुइगु व्यापार व व्यापारीतय्गु रेखदेख व व्यापारया लागि तिब्बतय् च्वंम्ह नायः अर्थात् वाणिज्य दूतं याइ। प्यंगू, नेपाःमि व्यापारी व मेगु साधारण कथंया नेपाःमि प्रजापिनि मुद्दा मामिला तिब्बत सरकारं स्वये दइ मखु, नेपाली शासकं मुद्दा छिने याये व दण्ड दस्तुर याये। न्यागू, तिब्बतय् नेपाःया मोहर जक चले याये दइ। खुगू, छतकाया 13 मास वहः, 12 तकाया छतला स्वासा, छतकाया सोफा चियागु दर भाव कायम यानाः थ्व हे भावं न्याये मीगु। न्हय्गू, भारत व तिब्बतया दथुइ व्यापार यायेत वये वने यायेगु लँ नेपाःगाःया लँ जुया वनेमाःगु, मेगु थासं वने मदुगु। च्यागूगु, तिब्बतय् सीपिं नेपाली व्यापारीतय् दँ तिब्बतं काये मदुगु व नेपाल सरकारं काये दइगु। थथे भीम मल्लं याःगु व्यवस्थां नेपालया बाह्य व्यापार च्याना वःगु अवस्था जुल। येँ देशं व्यापार याये स्वतन्त्रता प्राप्त जुल। येँ देय् लगायत मेपिं नेपाली व्यापारीतय्त नं थ्व व्यवस्था सहज जुल। येँ देशं बाहेक मेपिन्सं नं थनं वये वने याइबलय् येँ देय्‌यात भन्सार पुलेमाः। थुकिं यानाः मध्यकालय् नेपाली अर्थतन्त्रय् तसकं महत्त्वपूर्ण अवस्थाय् थ्यंगु खः। उबलय् मेगु देशं स्वयाः नेपाःया आर्थिक क्रियाकलापय् यक्व प्रसिद्धि प्राप्त यात। उबलय् एसियाय् यक्व थासय् नेपाली कलात्मक सामानं व्यापक प्रभाव लाकूगु खः। प्राचीन कालंनिसें न्ह्यानाच्वंगु नेपाःयागु चीन, तिब्बत, भारत दथुया व्यापार मध्यस्थताया भूमिका थ्व इलय् नं न्ह्यानाच्वंगु खः। मध्यकालय् उत्तरार्धय् नेपाःय् भ्रमणय् वःम्ह इटालीम्ह पाद्री डेसिदेरिं नेपाःमिपिनि व्यापार उबलय् तिब्बतनिसें उत्तर मंगोलिया तक थ्यंगु चर्चा यानातःगु दु। थ्व धुंकाः थ्व हे स्वफुतिइ च्वंगु मेगु उपशीर्षकया च्वसु ब्वने। च्वसुया उपशीर्षक थुकथं दु, उबलय् नेपालं तिब्बतय् वनीगु लँ। नेपाःया मध्यकालय् नेपाःमित तिब्बतय् बँज्याय् वनीबलय् पूर्वय् च्वंगु लँ सांगा भञ्ज्याङं जुना वनीगु खः। येँ देशं सांगा भञ्ज्याङ 2 क्वय् तापाः, सांगा भञ्ज्याङं पलाञ्चोक 2 क्वय्, पलाञ्चोकं 24 क्वय्। चौबास धइगु थासं फेदाङ खुसि 4 क्वय्, फेदाङ खुसिं लिस्याङ्खु खुसि 1 क्वय् त्या। लिस्याङ्खु खुसिं फाल्गुनी 3 क्वय् त्या, फाल्गुनी सुनखानी दोलखा तक 26 क्वय् त्या तापाः। साधुं वनाः घ्यःर गुम्बा, घ्यःर गुम्बां चोकना व चोकनां स्वन्हु वने धुंकाः तिंगली मैदानय् थ्यनी। येँ देशं तिंगली मैदानय् 68 क्वय् त्या तापाः। तिंगली मैदानं शेखार गुम्बा व अनं नांगोस व नांगोसं शाक्य गुम्बा व शाक्य गुम्बां छुरुङ व छुरुङं तारगाङ व तारगाङं सिगाछेँ। येँ देशं सिगाछेँ तक थ्यंकेत थ्यंमथ्यं लछि बी। थ्व ल्याःचाः पुलांपिं बँज्यामिपिन्सं थःपिनि निजी प्रयोजनया लागि च्वयातःगु टिपोट खः। थनं क्वय् नेपालं तिब्बतय् निर्यात जुइगु सामानया चाहिँ नि विवरण थुकथं च्वयातःगु दु। नेपालं तिब्बतय् निर्यात जुइगु सामान मध्ये थीथी धातुयागु थलबल खः। अथे धइगु खासि, फ्वसि, ख्वमा, वहःयागु सामान, तामायागु कलश, तिंगः, घौ, वहःयागु थुमा, रत्नमण्डल, अष्टधातु, पञ्चधातु, त्रिधातुं दय्कातःगु बुद्धयागु थीथी मूर्ति, थीथी द्यः व सांस्कृतिक महत्वया थलबल, बौद्ध धर्मयागु बहुमूल्य हस्तलिखित ग्रन्थत, ताः, भुस्या, दबदब, गं, वज्र, च्वलुं, लीयागु मसि, पाला, गन्ध, हरिताल भ्वं, बजि, चाकु, थीथी बुबः। थथे अन च्वंपिं तिब्बतीतय्सं तीगु थीथी तिसा मध्ये यकुंग, पत्तु, लुँयागु धौं, अंगु, लुँयागु घुतुं, यु, हिरा, मोती, पन्ना, माणिक थें ज्याःगु तिसात। थज्याःगु सामानत भित्री मंगोलिया व छिंहाइ छाम्दो सिचुआन प्रान्तय् थ्यंक नांजाः। मूर्ति दय्केगु ल्वय् नेपाःमिपिन्सं दय्केगु धातु मध्ये त्रिधातु, अष्टधातु, पञ्चधातु, भुस्या दय्केगु धातु, थःपिनिगु पहलं च्वलुं व्यापारीतय्सं लुँपाः धकाः क्वग्यंगु लुँयात भिंगु लुँ यानाः मी। लुँपाः तयेगु प्रविधि मध्ये एसियाय् उच्च कोटिको प्रविधि कथं मानय् याः धाःसा लुँपाः तयाः ल्हासाय् मीगु ज्या लुँकःमितय्सं याइ। इमिसं मीगु लुँ सेंतय्सं भिंगु लुँ खः धकाः पत्याः याः। तिब्बतं नेपालय् आयात जुइगु सामानत मध्ये लुँ, वहः, रेशमं दय्कातःगु थीथी सामान, छेंगूयागु सामान, चि, भ्याःया ऊन, कस्तु, चमर, चमर धइगु फाइगु धुसः, बहुमूल्य पत्थर, यु, मुगा, यान्थी, भुवादार छेंगू, छेंगूयागु लं, खच्चर, भ्याः, च्याङ्ग्रा थथे तःथिमछि सफुतिइ च्वयातःगु दु। आः मेगु छगू उपशीर्षक दु, उपशीर्षकया नां दु सिगाछेँय् च्वंपिं नेवाःत। नेवाःत गुबलेंनिसें सिगाछेँय् व्यापार यानाच्वन धइगु खँ क्वःछिनाः धाये थाकु। मालाः स्वयेबलय् सिगाछेँ बजारं भचा तापाक पूर्वपाखे स्याम्बा स्याहार खुसि किनारय् पहाडया च्वय् दय्कातःगु छगः चिबाः दु। व चिबाःयात सें भाषां साकारी छुत्येन धाइ धाःसा नेवाःतय्सं थ्वयात रत्नचैत्य धाइ। थ्व थुर यलय् च्वंगु थुर मध्ये भचा तःगः। थ्व थुरय् यलय् च्वंगु थुरय् थें द्यःत मदु। थ्वया बां ग्वः धाःसा यलय् च्वंगु अशोक चिबाः थें हे च्वं। तिब्बतीतय् धापू कथं थ्व थुर नेवाःतय्सं नीस्वसांनिसें थ्व थाय्‌यात झिखाछेँ धाःगु धाइ। उबलय् थन नेवाःतय् झिखाछेँ जक दु। उकिं हे थ्वयात नेपाल भाषां झिखाछेँ धाःगु जुइमाः। थौंकन्हय् तिब्बतीतय्सं थ्व थाय्‌यात सिगाछेँ धाइ। नेवाःतय्सं दँय् छकः बुसादँ धकाः द्यः पुजा यानाः भ्वय् नयेगु चलन आः तक नं दनि। खास यानाः थ्व थुर दक्षिण कोली ग्रामय् च्वंपिं कोलीया शाक्यतय्सं दय्कातःगु धकाः ताचु गुम्बाय् च्वंगु शिलालेखय् च्वयातःगु दु। न्यंमि पासापिं, थौंयात थ्व च्वसु थन हे दिके। थुके ल्यं दुगु ब्व हानं लिपा न्यने।